हेलो फ्रेंड्स, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निशा देवांगन व्लॉग में। तो फ्रेंड्स, मैं आए हव मड़वा रानी के प्रसिद्ध मंदिर। ये छत्तीसगढ़ के बहुत बड़े प्रसिद्ध मंदिर हे फ्रेंड्स। आप मन देख सकत हव, वहाँ पहाड़ में विराजमान हे मड़वा रानी दाई हा। हमन ला एक ठे जगह मिल गे हे पिकनिक बा, तो मोर फैमिली मन सब तैयारी करत हे। तो आवा आप मन ला मोर फैमिली करा मिलवाहूँ। तो फ्रेंड्स, आवा आप मन ला मोर फैमिली वाला बतात हों। तो ए मने मोर मौसी, ए मोर मामी, ए मोर अम्मा, ए मोर छोटे मौसी हवय। एती आप मन देख सकत हव, ए मन प्याज काटत हे, मोर मौसा, मोर भाई हा, ए मोर मौसा हे फ्रेंड्स। तो अब सब तैयारी करत हे, कुछ कुछ काम अभी जे हे। ए हमन सब सामान लेके आए हन, करहिया, डेकी अउ कछुल, झारा, हंसिया, सब चीज हवय फ्रेंड्स। तो इसने पिकनिक में लेके अइहा तुहू मन, अउ यहाँ अइहा, बहुत अच्छा प्लेस हवय एकरा। आप मन देख सकत हव, मोर मामा, मोर भाई, मोर मौसा सब झन आगी जलात हवय। दा, बोकरा के मुंडे दा। हाँ, हाँ। कुछ बोला आप मन भी। चला भुंजबो एला, है ना, ओकर बाद खाबो संझ में आके, पिकनिक आए हन हमन। तो मामा, मैं तो बोकरा नहीं खाऊं। गोभी सब्जी हवय, हाँ, हाँ। टमाटर चटनी हे, हाँ। पोहा बनत हे। हाँ। ओ दे मोर मंझला मामा आगे हवय, हीरो दिखथे हे तो। पैरा धर के आए हस का रे? हाँ। एक बोरी पैरा धर के आए हे, देख सकत हव फ्रेंड्स आप मन। ए नित्या हे हमर नानबुटी, सबसे छोटे बहनी हे। फ्रेंड्स, ए हरे मोर मंझली मामी। तो मामी, आप मन भी कुछ बोला। हमन अब पोहा बनाबो, पोहा बनाए के तैयारी करत हन नाश्ता के लिए। हाँ, सब एदे खाही पोहा ला हमन के। हम धो जाए के तैयारी करत हन। ए हरे मोर अम्मा। पोहा बनाए बर आगी जलात हन। हाँ। तो फ्रेंड्स, ए मोर मौसा हे। तो मौसा, आप भी कुछ बोला। मैं बोकरा में प्याज छीलत हों। हाँ, सही कहत हे। तो बता तो पोहा। तो देख सकत हे, मोर मौसी पोहा धोए जात हवय। कहाँ कहाँ घूमत हवय, कहाँ घूमत हरे? मन देख सकत हा, हमर हीरो भाई मन आगे। एती देख रे, हेलो तो कह दे। एती हेलो बोल, ए रे, मोर फ्रेंड्स मन ला हेलो कह। तो आप मन देख सकत हव, एते झिन हावय खाए पिए बर। अउ मोर अम्मा अकेला बनात हे पोहा। तो फ्रेंड्स, मैं दे देथों एमन ला धनिया पत्ती पोहा में डाले बर। ए ले धनिया पत्ती। पोहा मन के बनत आगे हवय। ए मन लाइन से लगे हुए हे पोहा खाए बर। ए ह आगे हे, ए मोर मौसी जींस टॉप घलोक आगे। तैयार होत हे? अच्छा। हमन कतना वीडियो बना के आए हैं। बढ़िया बात हे। ओ, पार्टी में जात हस? देख सकत ह फ्रेंड, बहुत दिन के बाद सब मिले हवय, त एक दूसरे के साथ चर्चा करत हे। सबके एक ठो ग्रुप बने हे, आप मन देख सकत ह। ओदे भाई मन वाला ग्रुप हवय, ओ बिजी हे, ये अकेला में पगला हे। आप मन देख सकत ह, हीरा अभी सब्जी बनात हे, खोवत हवय, मौसी ओकर साथ देथे ढक्कन खोले म। बोल ना, का पिए हस गा तैं? एक खानदानी हे हमन के ना, खानदानी चलत आत हे दारू ह। अउ लेडीज मन के एती स्प्राइट चलत हवय। मौसी एक के साथ दू तीन फ्री खात हे। चेस। अच्छा, ओ मौसी के। लाइक कर दिया भैया, यूट्यूब चैनल में जाके। हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए। तो बताओ मौसी, साग ह मिठात हे कि नहीं? बहुत अच्छा। बहुत अच्छा लागत हे। हमर मौसा बनाए, बहुत मिठात हे। हाँ। फैमिली वाला मन सब पिकनिक में आए हवय, अउ अभी हमन के फैमिली वाला मन खाना खात हवय। हमन के घर में बने हे टमाटर चटनी, अउ का कथे, बकरा सब्जी अउ फूलगोभी सब्जी। त हमन देख सकत हवन। हाँ, शुरू से, शुरू से। हाँ। बोला, बोला। हाँ, आगे। त हमन देख सकत हन, हमर मामा हे, वो कुछ इंट्रोडक्शन देना चाहत हे अपन। हाँ। बोला, बोला। हमर भांची ह सब झन ले बकरा खात हे। त हमर भांची बकरा नहीं खात हे भाई। भाई, तो कौन खात हे? हाँ, तो तू खात हे, हाँ, त। उसने नहीं है। चला, ए दे, ए दे। ए दे। मोर लागत हे भाई। ए, मोर मौसा हे, मौसा, तो कुछ बोल गा। जीजा, बात करो। साग कैसे लागत हे? आज बहुत अच्छा लग रहा है जी। बिलासपुर ले आए बनवैया का। ए मोर बड़े मामा ए, कुछ बोला। ए मोर बड़े मौसा ए। छोटे मौसा का? हाँ, ले बाबू, कुछ बोला। क्या बोल? हाँ। हाय गाइस, मैं बहुत परेशान हवं अपन डौकी ले। मैं बहुत, हमन दो साढ़ू मिल के एक कंपनी में जाके ठगा गए हैं। सही। हाय गाइस। हाँ। दो साढ़ू नहीं, छह साढ़ू हैं इन लोग। हाँ, छह साढ़ू हैं, हाँ, सही कहा था। हाँ। पानी। हैं? पानी। पानी। हाँ। इतना अच्छा बनाए मोर दमांद ह, कि वो चाट चाट के खाओ। खाए है। तो उसका स्वागत है। स्वागत है। मैं हाँ, हाँ। पहुंच गया हूँ। हाँ, हाँ। अभी बिलासपुर जाने वाले हैं। झोला धर के। झोला धर के। टाटा। ए, वो नाना है। ये और आगे मेरा भांजी निशा देवांगन। हाँ, हाँ। अरे, बोलने वाले हैं, उसका आप अभिनंदन और स्वागत करें। धन्यवाद। बहुत अच्छा, बहुत अच्छा। और हमन के पिकनिक बन जाथे फुल कॉमेडी के साथ में, और सब घर जाए के तैयारी करत हे। आप मन देख सकत हो फ्रेंड्स, मोर मामा हो गए तैयार।